अरे बाबा शिव चर्चा का दी हेलो ओढ़ा गुरु बहन ओढ़ा ओढ़ा ए ओढ़ा रात भर आपको ठीक रह का कह दिला देख लेकिन भैया करके चढ़ाइल मत अब गा दिए काले चढ़ जाब यूट्यूब पर कहिलो हेलो। कि देखो अश्लील हरकत चालू कैले बस गाओ तो जागा जागा महादेव बीच में फंसैले बा दूसर महादेव हेलो हेलो एक राउंड शिव चर्चा हो जाओ देखा नहीं यार कैसे ए दो तीन को साउंड शिव लगा चर्चा जाने लो शिव चर्चा का होगा देखा ना जागा जागा हाँ दूर दूरी करे ई तो भगवान का तो ना रहे तो बाबा रहे तो ये तो बुझाता रे ना हेलो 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 हैंगा हैंगा खुदता रे बाबा ता का छूला है जब हट गइल चाचा एगो बटन पे हैंगा हैंगा खुदता रे खुदो के ढंग अरे हैंगा टीपो ना चाचा हैंगा टीपो करा के हैंगा हैंगा का कइले बड़ो बरस मम्मी के हाय हाय के छुवता मौसमी के बाप रे बाप हतना सुंदर चीज हेलो ये सब क्या सुनना पड़ ए भैया दो ना हेलो हां अब के ठीक भल काय खुशी के अब के ठीक भइल बा खुशी के जाते जाते तारा दुखी हो गइला का तू ये बुझाता मशीन मैं मजे के बढ़ा देल पूरा आतना ने अब तुम छाछ पर चढ़ौले रहनी हो पुजारी तनी देख न जाके छाछ पर बुझलू माने लगे सटले रहनी हो तेरे को ब्लॉक निकाल हर घर कहां गोर पर गोर चढ़नी है कि ये तो तू गोरखपुर का तो भाषा नहीं खुजा ना छाछ पर नहीं कुछ चढ़ल हां हेलो ई त सादा बोले लागल की जुए बा खाली ना मन बो ये कर ये तो फाइटर प्लेन चलावे कहनी बाबा की साउंड अलग बीरी सब चीज ना करे के उ देख के भरवे भुला जेबो यही से कहल जाला डीले खत्म कर देलस तार तू ओइला मिले उ खत्म कर देलस डीले हां का तो मिलन आसमान में होई हां हां मसला ई जो ना होई हां देखी भैया हेलो हेलो वाह वो अब ना आई जो चार बारे तारो मेहरारू बुझी चश्मा का पॉइंटवा कम हो गइल बा का करो करके बढ़ावा इहो के मेरा रुको तो कि हमरो न मर्द इंजीनियर है हां 32 नंबर धरे के तक वो 36 का धलेला यही पर खींच सब गह के जाता बबुआ हां यही जा रखले रहा यही जा ए जॉन वहां से तब होगा ना माहिया में कसी गसैया हमारे लचट सट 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 ए बबुआ तासा दी कहते हैं बजा न दे परदुमन लेखा हम तासा ना बजाए दादा तासा के अभी तमाशा तो बिगला के बाद तासा में दासा खराब हो रहल अब पता ना हम बजा देब तो दुर्दशा हमार हो जाई हां हम 4 दिन ठीक से सुतनी ना कबो डीएम साहब के फोन आवे कबो दरोगा जी के फोन आवे बड़ी कंट्रोल हेलो अरे ई कह जे सम्राट चौधरी के फोन ना आई बच गइल तू तनी साला ए हेडदा बे देखो न तनी हमार वीडियो आखिर वायरल केंगा हो गेल दू जगह से केहू सुंदर एगो अपन हमरा संगे आदमी रहले खाना खेले बेचारू बड़ी निमन से आ खाना खियावला के बाद उन्हीं के मात्र उन्हीं के लगे वीडियो रहे एगो साउंड वाला के लगे उहे दू जना हमर वीडियो वायरल करत तो हमर वीडियो वायरल थोड़ी भई रही हां बिगल का वाला हेलो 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 तमाम हजरात से गुजारिश है कि महफिल पाक में तशरीफ लाए और थोड़ा सा इसका डीले उले बढ़ाएं ताकि हम लोग सभी हजरात से निवेदन है कि शहरी का टाइम हो गया है जाकर के शहरी कर ले लागत है इनकरो साउंड में जगन्नाथ बहु क देले बिया पलक निकलने के तार देखू ना तनी जनरेटर बंद कर फिर चालू करी तो हेलो हां जनरेटर बंद करी हेलो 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 आ गई उहे बेसुरा को कर रहा देखी हेलो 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 ठीक बा ना